हमर न्यू ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। अउ अभी तो शाम के टाइम संगवारी हो, 6 बजत हे शायद, पता भी नहीं है, मतलब टाइम नहीं देखे हूँ, लेकिन 5 से 6 बजत हे, मतलब 6 के आसपास है। और अभी हमन वीडियो बनात हन संगवारी हो, काबर कि मैं आज दोपहर में खेत ले आ गेंव, मतलब मोर मम्मी पापा ही नहीं करके खाना बनाहूँ करके आ गेंव। अउ काली भर जाबो संगवारी हो फिर खेत काम करे बर, अउ परसों तो तिहार है हमर गाँव में, अउ काली भर काम करबो, ओकर बाद में अउ नहीं जान भी, काबर कि बहुत ज़्यादा काम है घर में, काली चूना उना पोतबो, कछु कछु करबो। अउ हमन हा बहुत आज तो मौसम अच्छा है संगवारी हो, पानी भी नहीं गिरिसे, मतलब घाम करिसे, अउ अच्छा लगत हे। अउ अभी हमन छत के ऊपर में जाबो संगवारी हो, काबर कि हमर तो छोटे से बैकग्राउंड में दिखे भी नहीं, अउ गाड़ी रख देथन दू तीन ठो, तो एकदम जगह सटेज पड़ जाथे, ओकर सेती हमन अभी छत के ऊपर में जाबो अभी। त हमन तो छत के ऊपर में आ गेन संगवारी हो, काबर कि अच्छा लगथे, हवा भी आथे अउ बहुत ज़्यादा गरमत संगवारी हो, काबर कि आज धूप निकले रहिस बहुत सुबह से ले, तेकरे सेती। अउ आज मतलब ठंडा के मतलब बिल्कुल पद नहीं है, काबर कि बारिश वारिश होथे तो अच्छा लगथे मौसम हो, भले मतलब पानी गिरथे तो अच्छा लगथे, लेकिन आज बहुत ज़्यादा गरमत संगवारी हो। हमन छत के ऊपर में भी आए हैं। भपकत हे ना? अउ आज सावन के दूसरइया सोमवार संगवारी हो, अउ कौन कौन घूमे जा रहे हो तो बताहू। अभी तो हमन नहीं गे हन, मतलब तीसरइया सोमवार के जाबो कहिके सोचत हन पूरा फैमिली सहित। अउ जाबो या नहीं जाबो पता नहीं है, लेकिन जाबो कहिके कहात हूँ मैं। हाँ, हमर मम्मी पापा, हमर पूरा हमर छः झन हमन, अउ वो मन पूरा सब कोई, अउ हमर बहिनी मन, मतलब जाबो कहिके कहात हन एक जगह घूमे बर। अउ हाँ या ना पता नहीं है। गाड़ी भाड़ा करहू का हो? हाँ, घर में तो गाड़ी है ना। कहाँ गाड़ी? तेल डलवा के जाबो हमर बहिनी घर के गाड़ी में जी। हाँ, तो कपड़ा बेचे जाही बेचारा। नहीं जाए सोमवार के दिन। रायपुर जाही। रायपुर मंगल के बीच जाथे। एक दिन मिस्टेक कर दी का, पूछ के देखबो, जाबो का के कही त सब कोई जाबो, नहीं कही त हम मन जाबो संगवारी हो घूमे, काबर कि हर साल जथन अउ हर साल मतलब शिवरात्रि में जथन, एमे सब नहीं जथन, अउ मतलब कछु कछु इसमें सब होत रहथे, घूमे बर जथन संगवारी हो, काबर कि अच्छा लगथे, माइंड ह भी फ्रेश। तो संगवारी हो, अभी हमन हा कहीं कारणवश, मतलब छत्तीसगढ़ी में बताथों, हमन के छत ले उतर गे रहेन ना। हाँ। काबर के एकर सियान आए हे, एकर माँ आए हे, तो काबर बलइस तो नीचे उतरे रहिस, तेकर सेती हमन वीडियो ला रोक दे रहे, नहीं? तो आज काम करे हा जा रहिस जी, मतलब 1 घंटा कमाए हे ना? 1 घंटा कमाए हूँ, 2 घंटा कमाए हूँ, 10 बज के 15 मिनट में घर आए हूँ। हाँ। अउ काबर कि एकरेच वजह से आए हूँ संगवारी हो, मैं नहीं तो काम करके आए रहतेन। काबर ये है ना, पासबुक ला खोदर खोदर के छुइस हे संगवारी हो, उच में फिर रख दे रहिस, अउ मतलब मोला कहाँ गंवा दे हस कि मोला बहुत ज़्यादा आज सुनाइस हे। अउ मैं हा के देखेंव तो उच में माढ़े रहिस संगवारी हो, काबर कि एकर आँखी है ना, कान के साथ साथ आँखी भी एकर खराब हो गई है। नहीं होय हे वो आँखी खराब। त कैसे इदे जगह कैसे हेला लागथे थोड़ा? पता नहीं। नहीं? लागत हे इदे जगह। वो घर वो जगह के मट्टी वाला रहिस ना, टूट गिस ओकरे सेती पानी में। हेला लागत हे ना? हाँ, पानी में ओकर सेती हेला दिखत हे। अउ हमर घर तो एकदम छोटे से संगवारी हो, काबर कि सबकर घर बड़े बड़े, दू दू डबल, तीन तीन डबल हे। अउ हमर घर भी, हमर हालात उसने नहीं है कि हमन अभी बना सकथन कहिके। अब विश्वास करहू ना संगवारी हो, तो हमर घर ना में ये दे एक ठो रूम बनाए हन ना, इतना ज़्यादा पानी छुअत हे तो मोर रांधे बर लकड़ी भी नहीं है, इतना परिस्थिति मतलब में, मतलब टीना छाए नहीं सकत हन ना वो। हाँ। ये जो झिल्ली छाए हैं, तो होथे का, सबके दिन हा बराबर नहीं रहे, नीचे ऊपर, नीचे ऊपर होथे। होथे, हाँ। जैसे भी जीवन जियत हन, अच्छा जियत हन, अच्छा जियत हन। सबसे, हाँ। हमर ले अउ कतको हा अच्छा होही, कतको हा अउ इस साल मस्त ईटा बनाबो ना, मस्त गिरे हुए हालात होही, ऐसे कुछ रथे। सबके जीवन बराबर नहीं रहा या सब दिन मतलब अच्छा भी नहीं रहा, नहीं? हाँ, आदमी तो हमेशा खुशी थोड़े रथे। हाँ। जेकर जगह पैसा है, ते कभू खुश नहीं रहे। हमर जगह पैसा नहीं है, तिहाँ ले हमन खुश हन। ऊपर, तरी ऊपर, तरी ऊपर जीवन हा चलत रथे। तो इसने टाइप के, अउ कभू दिन बड़े नहीं बने सकस ना, कभू दिन छोटे बने नहीं सकस कथे। तो इसने किस्मत के खेल है, आज इसने हन, काली किसने हो जाबो, कोई गारंटी नहीं है। हाँ, वो तो बात सही है। ठीक है। लेकिन तो हमन जिसने जिंदगी जियत हन ना, एक नंबर जियत हन कथों, मैं बहुत ज़्यादा खुश हूँ मोर जिंदगी में। काबर कि मोला बड़े आदमी के जिंदगी कभू भी नहीं चाहिए, एकदम इसने नॉर्मल से हूँ, उसने ही मैं ठीक हूँ। संगवारी हो, हमन ह जिसने हन ना, उसने छन, कोई दिखावा नहीं है, ना कोई सिखावा नहीं है। जो हमर जीवन में चलत हे, जिसे हमन करत हन, उच्चे हमन बढ़ा चढ़ा के दिखाए भी नहीं सकत हन, न देखान भी नहीं। जो करत हन, उच ला देखात हन, कुछु करथन, गलत चलत प्रचार नहीं करन, न हमर करा ए हे, वो हे नी कहान, जो हे आप मन ला पूरा देखात हन हमन हा, कोई लुकाए छिपाए वाला बात भी नहीं है। जो है ईमानदारी से हमन कंटेंट बनात हन ना वो। हाँ, और चलत हे जी जिंदगी, खेती किसानी करत हन, थोड़ बहुत किसानी कर लेथन, और ओकर बाद में बुता बुती घलो करे जाथन काकरो काकरो ना वो। तो ऐसे आदमी मन ह काय कथे जानथस बा? तो यूट्यूब में पैसा आथे, पैसा कमाथे मन कथे। कथे तो मोला तो मैं खेत जाथों तो डेली कथे, तो मैं फोकट में थोरे वीडियो बनाथों, मोला पैसा मिलथे कहिके बनाथों, तहूँ मन बनाहू तो मोला का जेलेस होथे कथों मैं तो। लेकिन कुछु नहीं मिलत हे, लेकिन मेहनत करत हन तो एक दिन मिलही कहिके भरोसा है ना वो। हाँ। हैं? और सबला करना चाहिए। और सोशल मीडिया सब बर है ना? सब बर हे, सब पूरा सृष्टि भर बर बनाए हे, मतलब सब आदमी बर बनाए हे, सब कोई कमाए, सब कोई बनाए कहाथों मैं तो। हाँ। लेकिन मैं खेत जाथों ना तो मोला बहुत ज्यादा सुनाथे। तो ठीक है ना, सुनान दे। मैं कैसे कथों, मोर मन आथे तो मैं बनात हूँ, तोहर मन आथे तो देखो, मैं तो तुमन ला देखो कहिके नहीं बोलों, तुमन ह ना मोर आगू मत बोलहू। जोन ला देखे के मन लागे हो देखो, मैं गलत वाला वीडियो कोई ला बना के मतलब देखात नहीं हों ना। मोर जगह एक चीज है कि मैं बढ़ा चढ़ा के नहीं बतात हूँ, जिसने मोर जिंदगी में गुजरत हे ओला मैं बतात हूँ, मतलब मैं प्रचार करत हूँ। आज के डेट में मैं बनात हूँ तो कल के डेट में मोर नाती नतरही, मैं कभू दिन ले नहीं रहूँ, एक्सपायर हो जाहूँ तो मतलब मोर लोग लइका मन बताही कि हमर मम्मी रहिस कहिके देखाही। फोटो रहतिस तो बस मैं तोर दादी के फोटो देखे हूँ, ओला तो कभू देखे भी नहीं हूँ। हाँ, अउ उ दिन में मोर दादी अउ मोर डोकरी दाई बना रही, तभी दिखा सकते हो ना तोला। हैं? हाँ, ये दे हमर दादी, मतलब वो 20 साल पहली खतम हो गया हा ना, 20 साल का, 20 साल मान के चल, मोर दादी हा ज्यादा। दादी हा, मतलब मोर साथ में खतम होइसे, मोर शादी के एक महीना पहली। वो 2015 में होइसे, के ले 10 साल होथे, मोर दादी ला 25 साल होत होही लगभग, ठीक है। तो अभी ओमन वीडियो बना रही इसने, तो मतलब हमन ला मोर दादी किसे रहिस कहिके पूछे नहीं लागतिस ना। हैं? हाँ। साला अब पहली के मन फोटो भी नहीं रखे ज्यादा। कतका सुंदर ओमन ला देख डारथेन हमन ह, कि हमर लोग लइका ल देखत हेन, ये हमर दादी है कहिके ना। तो हमन पैसा के वजह से वीडियो नहीं बनाथन, हमर छवि छोड़े के वजह से। आदमी जानही, देखही न वो। तो ऐसे हाँ, है। कोई जगह भी जतन तो हमर मन के कतका इज्जत रथे। कोई जगह रोकही तो अच्छा वाला आदमी मन कैसे कहे, तो मन वीडियो बनाथो ना दीदी ना भैया, ऐसे कहिके कथे। मोला स्कूल के लइका मन तो बहुत ज्यादा पूछथे, कोई डहा खेत जात रहूं रास्ता में तो, "दीदी ते वीडियो बनात हस ना?" ऐसे कहिके पूछथे। तो हाँ, ऐसे कथन तो कतका अच्छा लगथे। तो बहुत तमाशा है। अगर हमर डोकरी दाई या हमर दादी के टाइम में ये सब रथिस ना, तो हमन ला हमर दादी या हमर डोकरी दाई ला हमन अभी देखे सकथे ना। मैं तो खुद नहीं जानत हूँ मोर दादी ला। अच्छा, मतलब 25 साल के हेले बहुत दिन होथे ना, 25 साल है। हाँ। 25 साल ले ऊपर भी होही, मैं अच्छा से नहीं जानत हूँ, मतलब जाने। तो काश यह मतलब 30 साल पहली रथिस। यह सब दिन है, लेकिन आदमी है नहीं जानत। नहीं है ना, सब दिन नहीं है। अभी सब दिन होही भी ना, तो अतका आदमी हा एडवांस नहीं रहिस वो टाइम में। हाँ। ठीक है, वो टाइम में चिट्ठी पत्री चले का, टेलीफोन के जमाना रहिस। लव लेटर चले। तो ऐसे है संगवारी हो, आदमी मन सोचथे मन वीडियो बनाथे, पैसा कमाथे कहिके, आज ले हमला फूटी कौड़ी नहीं मिले है जी। पैसा झोंकथे दे ना वो। हम तो झोंकथा। एला सोशल मीडिया के पैसा मिलथे। के हजार कमाए है? पैसा ल कैसे बता दूँ, सुनही के ले तो मतलब जल जही। हाँ, बढ़ जही भंग ले। तो तब उठाना पड़ जही। हाँ, तो वो जलवैया ला जलन दे, अपन गाड़ी चलन दे, ठीक है। हाँ। तो सब बारे सोशल मीडिया सब करे सकथे और सब कमाए सकथे। जेकर मन लागत है आए सोशल मीडिया में, कोई नाचत नहीं है, ना कूदत नहीं है, ना गलत काम करत भी नहीं है। नाचे कूदई ह घलुक गलत नहीं होय। आदमी मन ह ना शौक में नाचथे, लेकिन आदमी मन के देखे के नजरिया अलग-अलग रथे। हमन तो नाचे कूदे नहीं जानन गा, जौन हे अपन जिंदगी के बारे में बतात हन अउ दिखात हन, जिहाँ जात हन तो आदमी मन के सोच हे नहीं। हाँ। हैं? हाँ। चोरी बदमाशी करबो तो डर हे, अउ कहीं नहीं करत हन के ले का के डर। तो इसने चलत हे हमर मन के जीवन ह जी, लेकिन आदमी मन ह पूरा दिमाग खराब करके रख देथे। मैं भी बताए नहीं सकूँ कि सह नहीं सकूँ, तो इसने हो जाथे। आज सोशल मीडिया में बोल दो ना तो कचरा है, अब हमला कचरा फैलाना नहीं है। अब मोर हाथ अब्बड़ दर्द देथे यार, अतका मेहनत करके बनात हूँ, कम से कम लाइक कमेंट करत जहू तो मोला भी अच्छा लागही। अब नेक्स्ट टाइम में अउ ज़्यादा टाइम तक धरे सकहूँ, थोड़ा खुशी में। खुशी में फुर्तीला मिलही। तो एला धरे कथों तो धरे नहीं जाने, ले तो धर वो। हैं? मैं धरे जानथों संगवारी हो, लेकिन वो हम धरे ले धर, धर ना वो। हाँ, ले गोठिया। संगवारी हो, देखे, मैं कैमरा धरथों तो कथे संगवारी हो, तेहा मतलब हला डोला देथस, नहीं दिखस अच्छा से, मतलब बोले नहीं जानस, ऐसे कथे। अउ मैं अच्छा से धर रथों संगवारी हो, काबर के तिहा ले। एला कैमरा धरे आज सिखात हूँ जी, काबर के मिहिच ह धरथों ना, तो मजा नहीं आए। कम से कम एला भी जानकारी होना चाहिए, काबर के यहू ह एक ठो यूट्यूबर बन के, अउ चैनल इह चलात हे भाई, मतलब देखत में हूँ खाली, चैनल ला इह चलात हे। अउ एकर चैनल ह ग्रो नहीं करत हे ना, वो ढीठ हो गए पूरा। तो इसने कुछ करत हे जी ये मन ह, अउ मजा नहीं आत हे, मतलब एकर चैनल में लाइक सब्सक्राइब नहीं करत हो। अउ एक ठो चैनल हे भी संगवारी हो, लेकिन कोन जनी मोला भी मतलब छोड़े के मन भी नहीं लागत हे, ना करे के भी मन नहीं लागत हे, कथे तिसने हो गए हे ओहा, लेकिन डाल देथों, जौन हे देखइया मन देखत भी होही वो चैनल में जी जाके, काबर कि मोर नाव में खोले हन। बड़ा मुश्किल में अब्बड़ टाइम लागथे जी, विश्वास करत हो तो 3-4 घंटा लागथे, काबर कि हमन गांव में हन तो नेटवर्क भी अच्छा से नहीं मिले, एडिटिंग करबे तो 1 घंटा लागथे, 1 घंटा 2 घंटा कोई गारंटी नहीं है ना वो, तो 3-4 घंटा लाग जथे, काबर नेटवर्क के वजह से। अगर अच्छा से टावर रथिस ना तो नहीं लागथिस अतका। तो एकर हाथ ह संगवारी हो तरी ऊपर, तरी ऊपर होत हे, काबर कि अब्बड़ गोठियाथे ना, ओकर सेती धराए हो तो कतका बेर ले धरे सकही ये हे। देख संगवारी हो, एक गोठिया किस मोला हे, मतलब मोबाइल ला धरा दिसे, हाँ। अउ अपन खुद पटर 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 चालू कर दिस संगवारी हो, तो मैं गोठियाहूँ काला, ले ना, तो ले ना, गोठिया ना, मैं ले आओ, आज के लिए अतना रहिने संगवारी हो, काबर कि मैं भी नहीं संगवारी हो, नहीं, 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 ये काबर ना, अरे धर, धर, मोबाइल धर ना। मतलब फेंकाथे जी, ये मतलब आज बर नहीं, मतलब अउ अभी ना तुमन ला मैं देखात हूँ संगवारी हो, एला भी ऐसे कर देत हूँ, देखात हूँ, बेरा नहीं बुड़े यार। देख, ए दे, मतलब एकर दई ह आइसे ना, आज एकर दई ह आए हे, दई कथा, काई कथा वो? माँ कथा। हाँ, एकर मम्मी आइसे ना। मम्मी नहीं कहा, मैं माँ कथा। हाँ, तेकर सेती ना, दौड़ दौड़ के जात हे घर में, ओकर सियान चिल्लई तो दौड़त चल दिस, वीडियो बनाए के ध्यान नहीं है। अभी मैं भात रांधहूँ कहाथे, कोन जनी ओ बेरा ह बुड़ते खवा देबे का? हाँ, तो ओमन तो जल्दी, हमन भात रांधत रथन, तो ओमन खाथे तो। हमन के बजे? हमन तो 7-8 बजे ओमन सूत जाथे। तो संगवारी हो, थोड़ा से ध्यान दो जी, लाइक कमेंट कर दो, काबर के एकर चैनल में आदमी नहीं जुड़े हे अभी ना वो। नहीं। नया है, तेकर सेती, काबर कि यहू ला सपोर्ट कर दो, काबर गरीबी में आटा गिल्ला है ना वो। तो बताहू, कमेंट, लाइक करहू, और सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब करहू जी। और आज के वीडियो बा, नेक्स्ट वीडियो में फिर मिलबो। आज के वीडियो अतकी है। और यहाँ रांधे जाही का भाई, हफ्ती कचारी होत है। तो बाय बाय कह दे। बाय बाय संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग में फिर से मिलबो। हाँ।